बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलामु अलैकुम मां आहियां जी शेफ़ आबदा बलोच ऐं वेलकम था कयूं अव्हां सभिनीनि खे भलीकार था कयूं पंहिंजे हिन शो में आवाज़ किचन जंहिंमें असां अव्हां जे लाइ ठाहींदा आहियूं ज़बरदस्त क़िस्म जूं रेसिपीज़। उमेद आहे त तव्हां बिल्कुलु ठीकु ठाक हूंदा, ख़ैरियत सां हूंदा, ख़ुशबाश हूंदा, मज़े में हूंदा। रेसिपीज़ तव्हांखे सुठियूं थियूं लॻनि, तव्हांजो फीडबैक असां ताईं ईंदो आहे। जेके बि तव्हांजूं फरमाइशूं आहिनि उहे मां नोट डाउन कयूं आहिनि ऐं इनशाअल्लाह जेके असांजा शोज़ हींअर ईंदा उन्हनि में ज़रूरु उन्हनि खे ऐड कंदासीं। अॼु जी जेका रेसिपी आहे उहा मूंखे त इलाही सुठी लॻंदी आहे ऐं स्पेशली जेकॾहिं असां ॻाल्हि कयूं वेदर जी, गर्मी जी, जिथे किथे गर्मी इलाही आहे त अॼु असां ठाहींदासीं खिचड़ी। बिल्कुलु उहा देसी सॉफ्ट वारी खिचड़ी जंहिंमें घणा मसाला बि न आहिनि ऐं इन खिचड़ीअ सां असां सर्व कंदासीं भगार वारा दही बड़ा। तमामु मज़ेदार लॻंदा आहिनि। जेकॾहिं तव्हां कॾहिं इहो कॉम्बिनेशन ट्राए न कयो आहे ज़रूरु ट्राए करे ॾिसिजो। ऐं दही बड़ा ठाहींदासीं थोरा चटपटा सां ऐं उन्हनि ते भगार ॾींदासीं ऐं उन्हनि खे सर्व कंदासीं असां खिचड़ी सां। अच्छा, थोरी डिटेल मां तव्हांखे ॿुधाईंदी हलां। अॼु जी जेका रेसिपी आहे खिचड़ी उहा त मुख़्तलिफ़ दालनि सां गॾु तयारु थींदी आहे, ठहंदी आहे ऐं अॼु असां इनखे ठाहियूं था मुङनि जी दाल सां। ऐं खिचड़ी तमामु ज़बरदस्त फूड बि आहे ऐं इहा ई वजह आहे जेके नंढड़ा ॿारड़ा हूंदा आहिनि उन्हनि खे खिचड़ी खाराइबी आहे। साबूदाना आहिनि, केलो आहे, इहे तमामु उहे जेके रेसिपीज़ आहिनि या अज्जा आहिनि जेके तमामु न्यूट्रिशन आहिनि। इन में तमामु सुठा ग़िज़ाई अज्जा मौजूदु हूंदा आहिनि। त खिचड़ीअ खे पंहिंजे जेका खाधा आहिनि उन्हनि में ज़रूरु ऐड कयो। ऐं कॾहिं कॾहिं दिलि चवंदी आहे त गर्मियुनि में स्पेशली त हाणे छा दाल अलॻि तयारु कजे, चांवर अलॻि तयारु कजे, त खिचड़ी छो न ठाहिजे। अच्छा, खिचड़ी ठाहिण जे लाइ जेका दाल आहे उन्हनि खे तव्हां भुॼाए रखो, चांवरनि खे भुॼाए रखो। ऐं जेका मुङनि जी दाल आहे चांवरनि खां थोरो वधीक उनजो कुकिंग टाइम हूंदो आहे। त छो न असां मुङनि जी जेका दाल आहे उनखे कुक थियण जे लाइ हिते मां रखां थी ऐं उनखां बाद में जेको उनजो ॿियो प्रोसेस आहे उनखे कंटिन्यू कंदासीं। त हिते मां वटि आहे 1 लीटर पाणी जंहिंखे असां बॉइल करण जे लाइ रखियो आहे। इन जीअं इहो बॉइल थी वेंदो मां हिन में ऐड कंदमि असांजी भुॻल मुङनि जी दाल। ऐं जेका मुङनि जी दाल आहे उहो असां वटि आहे 1 पाउ। खिचड़ी सुठी ऐं मज़ेदार लॻंदी आहे जॾहिं दाल उन में थोरी सबील हुजे। त दाल जीअं हाफ डन असांजी थी वेंदी उन खां बाद में मां हिन में ऐड कंदमि राइस। ऐं जेके राइस आहिनि उहे सेम क्वांटिटी जा आहिनि जेतिरी असांजी दाल हुजे। घटि थी सघनि था, वधीक न कजो जेकॾहिं तव्हांखे मज़ेदार क़िस्म जी खिचड़ी खाइणी आहे। त हिते मां पाणी बॉइल करण जे लाइ रखियो आहे। इन में छड़ो असां शामिलु कंदासीं लूणु, बस दैट्स इट। थोरो लूणु इन में ऐड था कयूं ऐं लूण सां गॾु जेको पाणी आहे उहो गरम थींदो। लूण सां गॾु असांजा दाल ऐं जेके चांवर आहिनि उहे तयारु थींदा। उहो मां हिन में ऐड कंदमि ऐं थोरो हिन में गरम मसालो शामिलु कंदासीं, सफ़ा मामूली। अच्छा, 1 टेबल स्पून मां हिन में ऐड थी कयां लूणु। फ़िलहालु थोरो घटि ई ऐड कंदासीं, टेस्ट करे ॾिसंदासीं। जेकॾहिं असांखे लॻंदो त अञा ऐड करणु खपे त असां अञा शामिलु कंदासीं। नंढड़ा फोटा तमामु मज़ेदार लॻंदा आहिनि। खिचड़ी हुजे, बॉइल राइस हुजनि, नंढड़ा फोटा हुन में ऐड कयो त जेके चांवर आहिनि उहे तमामु ख़ुशबूदार तयारु थींदा आहिनि। त मां इन में ऐड थी कयां 3 नंढड़ा फोटा ऐं इन में शामिलु कंदासीं 1-2 टुकुर दालचीनी जो। तमामु घटि ऐड कंदासीं साबित गरम मसालो, छो त खिचड़ी जेका आहे उहा असांखे रखणी आहे बिल्कुलु लाइट। 1 असां इन में शामिलु कईसीं लौंग। अच्छा, अधु शामिलु था कयूं बादियान जो गुल इन में ऐड था कयूं ऐं मां इन में शामिलु थी कयां कारा मिर्च। 3-4 शामिलु कंदासीं साबित बस। बाक़ी जो इन जो जेको भगार आहे त उन में थोरा सावा मिर्च शामिलु कंदासीं, गोल ॻाढ़ा मिर्च असां हिन में ऐड कंदासीं, थोरा कड़ी पत्ता शामिलु कंदासीं, इन में ऐड कंदासीं ज़ीरो ऐं उन सां इनखे ॾींदासीं ज़बरदस्त भगार। त चलो हे हाणे जीअं ई गरम थो थी वञे इन में ऐड कंदासीं असां पंहिंजी भुॻल दाल। चलो हे त थी वियो असांजो। हाणे अची था वञूं पंहिंजे दही बेड़नि ते जेके तमामु चटपटा ज़बरदस्त सां तयारु था थियनि। उन जे लाइ अव्हांखे खपे बेसण। हे अची वियो असां वटि बेसण
अच्छा बेसण में कुछ अज्जा ऐड कंदासीं ऐं जेकॾहिं भाॼीअ जी ॻाल्हि कयूं त बसर शामिल कंदासीं ऐं थोड़ा ऐड कंदासीं हिन में धाणनि जूं डंडियूं हिन में मां शामिल कंदमि। अच्छा थोड़ो जेको आहे सो अलॻि करे था रखूं बेसण, जेकॾहिं असांखे मेट थींदी त असां ऐड कंदासीं, पर थोड़ो बेसण मां हिते धार थी कयां। अच्छा बसर अची वियो ऐं इहे अची विया असांजा धाणा, इहे मां हिन में ऐड कंदमि। थोड़ी जेका कटिंग आहे उहा बि कंदा था हलूं। थोड़ी ऐड कंदासीं असां हिन में सावा मिर्च, जेके असांजा पकोड़ा आहिनि उहे ज़बरदस्त चटपटा थींदा। त बसि हिकु ॿ वॾो ऐं हिकिड़ो दरमियानी जेका मिर्ची आहे उहा इस्तेमालु था कयूं। अच्छा थोड़ो बेसण मां हिते अलॻि थी कयां, अवल मसालो ऐड था कयूं ऐं ज़रूरत महसूस थींदी त अञा बि बेसण ऐड कंदासीं। जेतिरा तव्हांखे पकोड़ा ठाहिणा आहिनि उन हिसाब सां तव्हां जेको बेसण आहे उनजो इस्तेमालु कंदा। त थोड़ो मां अलॻि थी कयां, मूंखे थोड़ो घणो थो लॻे। चलो जी, हे अची वियो असांजो बेसण। हाफ क्वांटिटी मूंखे खपे हिन बेसण जी। अच्छा जेकॾहिं तव्हांखे लॻंदो आहे त बेसण जेको आहे सो उनखे उनजो मिक्सचर ठाहिण या उनजो हिकिड़ो बैटर ठाहिण तव्हांखे थोड़ो ॾुखियो लॻंदो आहे, त उनजा जेके दाणा आहिनि उहे ख़तमु नथा थियनि, त उनजी हिकिड़ी टिप इहा आहे त जेको बेसण आहे उहो छाणे करे पोइ तव्हां इस्तेमालु कयो, त उन में जेके दाणा आहिनि या घुटलियूं आहिनि उहे ख़तमु थी वेंदियूं ऐं तव्हांजे लाइ तमामु ईज़ी थी वेंदो उन बेसण जो हिकिड़ो स्मूथ बैटर ठाहिणु। अच्छा हिते मां वटि आहिनि धाणा, त धाणनि जूं जेके डंडियूं आहिनि उहे मां हिते इस्तेमालु कंदमि ऐं इनखे रखंदासीं पासे सां। पाणी बि बॉइल थियणु शुरू थी वियो आहे। पाणीअ में ऐड कंदासीं दाल ऐं दाल जेसीं ताईं हाफ डन नथी थी वञे मां इन में चांवर ऐड न कंदमि, छो त मां अॼु जेका खिचड़ी ठाहियां थी उहा हरैरी आहे, मतिलबु उन में चांवरनि खे तमामु घणो सॉफ्ट न कंदासीं ऐं थोड़ा खिलियल असांजा चांवर रहंदा। जेकॾहिं तव्हांखे चांवर बिल्कुलु सॉफ्ट खपनि त पोइ तव्हां दाल ऐं चांवर ॿिन्हिनि खे जेकॾहिं गॾु चाढ़ींदव त दाल बि तव्हांजी ॻरी वेंदी ऐं जेके चांवर आहिनि उहे तमामु ज़बरदस्त क़िस्म जा सॉफ्ट थी वेंदा। अच्छा हे अची वई हाणे असांजी कुझु सावन धाणनि जूं डंडियूं, इन्हनि खे थोरो बारीक चॉप था कयूं। इहे मां इन में ऐड कंदमि। हिकिड़ो बसर इन में शामिल कंदासीं। स्पाइसिस जी जेकॾहिं ॻाल्हि कयूं त कुटियल मसाला असां हिन में ऐड कंदासीं। कुटियल असां वटि धाणा आहिनि, कुटियल ॻाढ़ा मिर्च हिन में शामिल कंदासीं ऐं इन सां गॾु थोरो मिठो सोडो उहो हिन में वेंदो। लूणु शामिल कंदासीं हस्बे ज़रूरत। असां हिन में धाणा ऐड कयासीं ऐं जेको पाणी आहे इहो बि सुठे तरीक़े सां बॉइल थियणु शुरू थी वियो आहे। त मुङनि जी दाल अॻ में इहा ऐड कंदासीं। त जीअं मुङनि जी जेका दाल आहे उहा ॻरणु शुरू थी वञे, हिनखे अवल वॉश कयो। वॉश करण खां बाद में हिनखे भुॼाए रखो। तक़रीबन मिनिमम 15-20 मिंट त दाल खे ज़रूरु भुॼायो। ऐं जेकॾहिं तव्हांजे घर में मिठो पाणी न आहे त मेक श्योर कयो त जेका दाल आहे उनखे मिठे पाणीअ में ई तव्हां बॉइल कयो, न त तव्हांखे इलाही तंग कंदी। मुङनि जी दाल आहे, मसूर जी दाल आहे, इलाही मासूम दालियूं आहिनि इहे। ऐं इहा वजह आहे त जेकॾहिं को बीमार बि थी पवंदो आहे त उनखे चयो वेंदो आहे त भई तव्हां मुङनि जी दाल मसूर जी दाल जी जेका खिचड़ी आहे उहा तयारु कयो। तमामु जल्दी हज़म थी वेंदी आहे। इहा ई वजह आहे जो ॿारनि खे बि मुङनि जी दाल जी जेका खिचड़ी आहे उहा ॾेई वेंदी आहे। बाक़ी जेका चणनि जी दाल सां गॾु बि खिचड़ी तयारु थींदी आहे, पर चणनि जी दाल थोरी डाइजेस्ट देरि सां थींदी आहे। इन सां गॾोगॾु असांजी माश जी दाल आहे या छिलके वारियूं जेके बि दालियूं आहिनि उन्हनि सां बि खिचड़ी ज़बरदस्त तयारु थींदी आहे, पर थोरी देरि सां हज़म थींदियूं आहिनि इहे दालियूं। ऐं जेका मुङनि जी दाल आहे इहा त मोस्ट फेवरेट खिचड़ी आहे ऑलमोस्ट सभिनीनि जी। नंढिड़ो ब्रेक जो असां वटि वक़्तु थी वियो आहे, त ब्रेक ते था वञूं। तव्हांखे केॾांहुं बि नाहे वञिणो। ॾिसी रहिया आहियो तव्हां आवाज़ किचन।
मिलूं था हिकिड़ी नंढड़ी साही खां पोइ। वेलकम बैक, वापस अची विया आहियूं हिकिड़ी नंढड़ी साही खां पोइ ऐं तव्हां ॾिसी रहिया आहियो आवाज़ किचन। अॼु आवाज़ किचन जे जेकॾहिं मेन्यू जी ॻाल्हि कयूं त तमामु ज़बरदस्त मेन्यू आहे गर्मी जे हवाले सां। ऐं घर में जेकॾहिं ॿारड़ा आहिनि यकीन उहे इन मेन्यू खे तमामु पसंदि कंदा। अॼु असां दाग वारा ठाहींदासीं दही बेड़ा ऐं इन सां गॾु तयारु थी थिए खिचड़ी। खिचड़ीअ जे लाइ तव्हांखे छा करिणो आहे, जो मुङनि जी दाल ऐं चांवरनि खे हम वज़न, मतिलबु जेकॾहिं हिकिड़ी पाव मुङनि जी दाल आहे त चांवर बि तव्हांजा हिकिड़ो पाव हुजनि। दाल घणी हूंदी आहे त जेका खिचड़ी आहे उहा तमामु ज़बरदस्त ऐं ज़ाइके वारी तयारु थींदी। अच्छा, खिचड़ीअ जे लाइ सभिनीनि खां अॻु में मुङनि जी दाल खे तव्हां भुॼाए रखो ऐं भुॼाइण खां बाद में सभिनीनि खां अॻु में मुङनि जी दाल ई पचण जे लाइ रखंदासीं, छो त थोड़ी देरि सां ॻरंदी आहे। लूणु इन में असां शामिलु कयोसीं ऐं गॾोगॾु ऐड कयोसीं नंढड़ा फोटा। थोड़ा मां 1-2 इन में ऐड कयो लौंग, 4 खां 5 ऐड कयासीं कारा मिर्च साबित ऐं लूणु तव्हां इन में ऐड कयो हस्बे ज़रूरत। बाहि तेज़ न आहे, हल्की बाहि ते इनखे पचाइणो आहे, छो त असांखे दाल खे बेसिकली ॻाढ़णो आहे। जॾहिं इहा हाफ डन थी वेंदी त उन खां बाद में मां इन में चांवर ऐड कंदमि ऐं दाग इनखे ॾींदासीं लास्ट में। अच्छा, दही बड़नि ठाहिण जे लाइ बेसण मां वटि आहे तक़रीबन 1.5 कप। इन में ऐड कयोसीं बसर बि वॾे साइज़ जो हुयो, अधु बसर शामिलु कयो आहे। जेके सावा मिर्च आहिनि उहे 2-3 सावा मिर्च बारीक स्लाइस करे उहे ऐड कयासीं ऐं सावनि धाणनि जूं जेके ख़ुशबूदार डंडियूं आहिनि उहे मां इन में शामिलु कयूं। हाणे असां इन में शामिलु था कयूं लूणु। अच्छा, लूणु बि इन में ऐड कंदा हस्बे ज़रूरत ऐं बाक़ी जा जेके मसाला आहिनि उहे कुटियल ऐड कंदासीं। कुटियल ॻाढ़ा मिर्च, डिपेंड थो करे तव्हांखे केतिरी तेज़ी खपे। गॾोगॾु इन में वेंदा कुटियल धाणा, हे अची विया कुटियल धाणा। अच्छा, इन में ऐड कंदासीं थोरो मिठो सोडो, हिकिड़ी पिंच शामिलु कंदासीं, इहो ऐड कयोसीं। थोरो इनखे कयूं था मिक्स। पोइ मां इन में शामिलु कंदमि पाणी ऐं हिकिड़ो स्मूथ इन जो असांखे ठाहिणो आहे बैटर। अच्छा, पकोड़ा असां तयारु कंदासीं त हिकु असां स्टोव कयूं था ऑन ऐं जेको ऑयल आहे उनखे मां गरम थी कंदी हलां। थोड़ी खिचड़ीअ खे बि ॾिसंदा हलंदासीं। दाल असांजी हाफ डन थी वञे त मां इन में ऐड कंदमि चांवर। मुङनि जी दाल जी ज़बरदस्त क़िस्म जी ख़ुशबू जेका आहे सा अचे थी। अच्छा, पाणी ऐड कंदासीं, थोरो थोरो पाणी ऐड कंदासीं जेतिरी असांखे नीड हूंदी। हथनि सां मिक्स करिणो आहे, जीअं तव्हांखे आसान लॻे थो ईअं तव्हां कयो। ऐं कंसिस्टेंसी अहिड़ी हुजणु खपे त जीअं पकोड़ा ईज़ीली तव्हांजा ठही वञनि, घणो पतरो बि न हुजे ऐं यकीनन घणो घाटो बि असांखे नथो खपे। अच्छा, इन में ऐड कंदासीं कुकिंग ऑयल, एतिरो त पकोड़ा उन में सुठे तरीक़े सां असांजा डीप फ्राई थी वञनि। चलो, अची वियो असांजो कुकिंग ऑयल ऐड कयोसीं। जेको असांजो मिक्सचर आहे पकोड़नि जो, इन में असां ऐड कयोसीं कुटियल मसाला। ऐं जेकॾहिं मां भाॼीअ जी ॻाल्हि कयां त बसर असां हिन में शामिलु कयो आहे, थोरा धाणा ऐं मिठो सोडो असां हिन में ऐड कयोसीं। अच्छा, बसरनि सां बि जेके पकोड़ा आहिनि उहे सॉफ्ट तयारु थींदा आहिनि। चलो, सुठे तरीक़े सां हिनखे मिक्स था कयूं जेसीं ताईं असांजो जेको ऑयल आहे उहो बि सुठे तरीक़े सां गरम थी वेंदो। मेक श्योर कयो त कंहिं क़िस्म जूं
घुटलियूं जेके आहिनि से तव्हांजे हिन मिक्सचर में न हुजनि। थोरो मां इन्हनि खे हथनि सां थी कयां त हथनि सां असांखे फील थींदो आहे त हा भई किथे घुटली आहे, जेको असांजो बैटर आहे उनजी कंसिस्टेंसी कीअं आहे। अच्छा, थोरो मां हिन में अञा ऐड थी कयां बेसण, जेको मां अॻे ई धार करे रखियो हो, थोरो ऐड कंदासीं बसि। मूंखे लॻे थो त थोरो मूंखे पतरो थो लॻे, असां हिन में थोरो ऐड कयोसीं बेसण। ऐं जीअं ई हाणे ऑयल असांजो सुठे नमूने सां गरम थी वेंदो, अच्छा तमामु घणो गरम बि न हुजे त तव्हांजा जेके पकोड़ा आहिनि उहे वेंदे ई जेको आहे उन्हनि में तमामु गहरो ऐं डार्क कलर अची वञे। बसि एतिरो हुजे गरम त जीअं ई तव्हां पकोड़ा ऐड कयो त उनजा जेके बबल्स आहिनि उहे ठहणु शुरू थी वञनि। बसि इहा कंसिस्टेंसी सही आहे। असां स्पून यूज़ कंदासीं ऐं छो त असां दही बेड़ा था ठाहियूं त असांखे जेके पकोड़ा आहिनि उहे बि सॉफ्ट खपनि। चलो जी, हे हाणे खणूं था हिकिड़ो टेबल स्पून, थोरो चेक बि कयूं था मिक्सचर विझी करे। ऐं जेका दाल आहे दाल खे बि चेक कंदा हलूं। जेकॾहिं अधु ॻरी थी वई आहे त पोइ असां हिन में ऐड कंदासीं चांवर। थोरो अञा हिन में वक़्तु आहे। चलो दाल खे पचण था ॾियूं ऐं हिते तयारु था कंदा हलूं असां पंहिंजा पकोड़ा। बसि एतिरो ऑयल गरम हुजे त जीअं ई तव्हां पकोड़ा ऐड कयो बबल्स ठहणु शुरू थी वञनि। तमामु घणो ऑयल जेको आहे सो गरम बि न आहे ऐं थधो त ज़ाहिर न आहे, ऐं असांजा पकोड़ा तयारु थींदा वेंदा, ठहंदा वेंदा। एतिरा ई पकोड़ा ऐड कयो जेतिरी वॾी तव्हांजी कढ़ाई हुजे त जीअं ईज़ीली तव्हांजा पकोड़ा तयारु थींदा वञनि। उथलाइण में बि तव्हांजे लाइ ईज़ी हूंदा। हिकु तरफ़ो तयारु थी वेंदा त पोइ असां हिनजी जेका साइड आहे उहा चेंज कंदासीं। खिचड़ीअ में मां ऐड कयो आहे लूणु, नंढड़ा फोटा। नंढड़नि फोटनि जी ज़बरदस्त क़िस्म जी जेका ख़ुशबू आहे उहा अचे थी। दही बेड़नि जे भगार में बि मां ऐड कंदमि कड़ी पत्ता, तमामु ज़बरदस्त लॻंदा आहिनि। अच्छा, हाफ डन असांजी इहा दाल थी वई आहे त हाणे मां हिन में ऐड थी कयां कुझु चांवर जेके असां भुॼाए रखिया आहिनि। चांवरनि जी जेका मिक़दार आहे उहा दाल खां जा त घटि हुजे जा पोइ दाल जेतिरी हुजे, छो त जेके चांवर आहिनि उहे इलाही फुंडंदा आहिनि। बसि एतिरा चांवर हिन में शामिलु कंदासीं ऐं हिन खे हिकु दफ़ो ॿीहर मिक्स था कयूं। चांवर बि असांजा कुक थींदा वञनि। हिते असांजा तयारु था थियनि पकोड़ा ऐं असांखे धोरे जो हिकिड़ो मिक्सचर ठाहींदासीं जंहिंमें फ्रेश थूम जो इस्तेमालु कंदासीं ऐं थोरो हुन में ऐड कंदासीं पुदीनो। तमामु मज़ो कंदो आहे। ऐं पुदीने खे पीसे करे थोरा हुन में ऐड कंदासीं सावा मिर्च। उन्हनि खे असां बिल्कुलु फ्रेश कुटियो, उखरी मुहरी हुजे तव्हां वटि या सिल हुजे उन ते तव्हां उनखे पीसियो, या मशीन में पीसणु चाहियो था मशीन में बि तव्हां पीसे सघो था, पर फ्रेश कजो। ज़बरदस्त असांजा गोल मटोल दही बेड़ा जेके आहिनि, दही बेड़ा त फ़िलहालु न आहिनि, फ़िलहालु छड़ो पकोड़ा ई आहिनि, इहे असांजा तयारु था थियनि। अच्छा, डायरेक्ट असां इनखे ऐड कंदासीं पाणीअ में। अगेन छो त असांखे जेके पकोड़ा आहिनि उहे सॉफ्ट खपनि। ब्रेक जो असां वटि वक़्तु थी वियो आहे त ब्रेक ते था वञूं ऐं ब्रेक खां पोइ जॾहिं मोटी ईंदासीं त पंहिंजे दही बेड़नि खे कंटिन्यू कंदासीं ऐं लास्ट में जेकी खिचड़ी आहे उनखे ॾींदासीं भगार। तव्हांखे केॾांहुं बि नाहे वञिणो। अॼु ज़बरदस्त असांजो मेन्यू आहे। तव्हां ॾिसी रहिया आहियो आवाज़ किचन। मिलूं था हिकिड़ी नंढड़ी साड़ी खां पोइ।
वेलकम बैक। वापस अची विया आहियूं हिकिड़ी नंढड़ी साही खां पोइ ऐं तव्हां ॾिसी रहिया आहियो आवाज़ किचन। उहे असांजा घर भाती जीअं असांखे हींअर जॉइन कयो आहे उन्हनि खे ॿुधाईंदा हलूं त अॼु जे मेन्यू में असांजे आहे खिचड़ी। खिचड़ीअ सां गॾु तयारु था थियनि दाग वारा दही बेड़ा। त हे असांजा पकोड़ा जेके आहिनि से कुक था थियनि। पकोड़नि में मां ऐड कया आहिनि बसर ऐं इन में शामिलु कयासीं सावा धाणा, कुटियल मसाला मतिलबु कुटियल ॻाढ़ा मिर्च, कुटियल धाणा, लूणु ऐं असां इन में ऐड कयोसीं मिठो सोडो जेको असां पकोड़नि में इस्तेमालु कंदा आहियूं। ऐं थोरो अञा इन्हनि ते कलर अची वञे त मां डायरेक्टली इन्हनि खे विझी छॾींदमि पाणीअ में, छो त हे जेके असांजा दही बेड़ा आहिनि इहे असांखे सॉफ्ट खपनि, पकोड़ियूं असांखे सॉफ्ट खपनि। ऐं जेका धोरो आहे उन में असां ऐड कंदासीं पुदीनो, थोरा जेके गार्लिक आहे उहा शामिलु कंदासीं, पुदीने जा पता ऐड कंदासीं, सावा मिर्च पीसे करे उहे असां उन में शामिलु कंदासीं। मज़ेदार क़िस्म जो धोरो असांजो ज़बरदस्त तयारु थी वेंदो। उन में ऐड कंदासीं पंहिंजूं पकोड़ियूं। अच्छा, इहे ऑलमोस्ट असांजूं पकोड़ियूं थियण वारियूं। इन्हनि खे कढी करे पाणीअ में ऐड था कयूं ऐं कुझु ॿियूं जेके असांजा पकोड़ा आहिनि उहे तयारु कंदासीं। जेकॾहिं मां खिचड़ीअ जी ॻाल्हि कंदी हलां त असां हिकिड़े हम वज़न खयोंसीं चांवर ऐं मुङनि जी दाल। ॿिन्हिनि खे ज़रूरु पुसाए रखो। अॻ में मुङनि जी दाल ऐड कयो जेकॾहिं तव्हांखे खिलियल चांवरनि सां गॾु खिचड़ी तयारु करणी आहे। ऐं जीअं ई उहा मुङनि जी दाल तव्हांजी अधु ॻरी थी वञे उन खां बाद में तव्हां हिन में ऐड कंदा चांवर ऐं चांवरनि खे कुक कयो। जॾहिं दम ते अची वञनि त चांवरनि खे दम ॾींदासीं। अच्छा, हे असांजा जेके पकोड़ा आहिनि थोरो इन्हनि खे मां अञा कुक थी कयां ऐं हिते जेकी असांजी खिचड़ी आहे इनखे थोरो ढक ॾेई छॾींदासीं। चलो जी, पकोड़ियूं कढी करे ऐड था कयूं पाणीअ में। अच्छा, जेके इहे भगार वारा दही बेड़ा आहिनि हिकु त खिचड़ीअ सां गॾु इलाही मज़ेदार लॻंदा आहिनि। इन खां अलावा तव्हां इनखे मानीअ सां, नान सां बि इंजॉय करे सघो था। ख़ासि तौर ते ॻाल्हि कयूं गर्मीअ जी, तमामु घणो गरम गरम खाधो इन गर्मीअ में सुठो नाहे लॻंदो। दिलि चवंदी आहे त कुझु थोरो हुजे, कुझु थधो हुजे त तव्हां दही बेड़नि खे भगार ॾियो ऐं तव्हां इनखे मानीअ सां गॾु इंजॉय करे सघो था। ऐं खिचड़ी उहे बि धोरे सां गॾु इलाही मज़े जी लॻंदी आहे। त दही बेड़ा हुजनि दाग वारा ऐं खिचड़ी हुजे, इहो तव्हांखे छा खपे ज़िंदगी में। चलो, जेतिरी वॾी तव्हांजी कढ़ाई हुजे बसि एतिरा ऐड कंदासीं हिकु पकोड़ा। कुझु ॿिया बि शामिलु था कयूं। बसि हाणे हिकिड़ो बैच ॿियो आहे पकोड़नि जो, इहे असांजा थी वञनि त पोइ चलो जी। अच्छा, धोरे खे सुठे तरीक़े सां मिक्स कंदासीं ऐं उन खां बाद में थोरा मां हुन में ऐड कंदमि कुटियल ॻाढ़ा मिर्च, थोरो रोस्ट करे हिकु मनो रोस्ट कंदासीं, थोरो ज़ीरो, थोरा सुका धाणा, थोरा कुटियल ॻाढ़ा मिर्च। इहे तमामु थोरी देरि जे लाइ बसि रोस्ट करे हिनखे ऐड कंदासीं धोरे में। ऐं फ्रेश असांजी गार्लिक, पुदीनो ऐं सावा मिर्च ऐं जेका असांजी खिचड़ी आहे इन जे भगार जे लाइ कड़ी पत्ता। ऐं कड़ी पत्ता असां दही बेड़नि जे भगार में बि ऐड कंदासीं, खिचड़ीअ जे भगार में बि ऐड कंदासीं। गोल साबित ॻाढ़ा मिर्च ऐड कंदासीं, थोरो ज़ीरो शामिलु कंदासीं ऐं थोरा सावा मिर्च। सावनि मिर्चनि जी हिकिड़ी पंहिंजी ख़ुशबू आहे त उहा ऐड कंदासीं। अच्छा, पकोड़ा जेके आहिनि से असांजा फ्राई था थियनि ऐं थोरो अञा बि ज़बरदस्त इन्हनि ते कलर अची वञे त इन्हनि खे कढी करे अगेन पाणीअ में ऐड कंदासीं। ऐं कीअं ख़बर पवंदी त असांजे पकोड़नि में पाणी सुठे तरीक़े सां एब्ज़ॉर्ब थी वियो आहे त पकोड़ा तव्हांजा हेठि रहिजी वेंदा। त इन जो मतिलबु आहे त जेके पकोड़ा आहिनि उन्हनि पाणी सुठे तरीक़े सां पी छॾियो आहे ऐं ॻोरा थी विया आहिनि ऐं हेठि रहिजी विया आहिनि। जेसीं ताईं तव्हांजा पकोड़ा मथे हुजनि इन जो मतिलबु आहे त अञा उन्हनि खे थोरी देरि तव्हां अञा बि वधीक पाणीअ में रखो
ऐं जॾहिं हो हेठि वेहिजी वञनि पोइ तव्हां उन्हनि खे कढी करे ऐं धोरे में ऐड करे सघो था त तव्हां जूं जेके पकौड़ियूं हूंदियूं उहे इलाही सॉफ्ट तयारु थींदियूं। अच्छा, हिनजी बाहि थोरी स्लो था कयूं ऐं इहे जेके असांजा पकोड़ा आहिनि ऐड कंदा था वञूं। कुझु थोरो बेसण असांजो रहिजी वियो आहे त उन्हनि बेसण जी बि झटपट जेके पकौड़ियूं आहिनि उहे तयारु करे था वठूं। हिनमें मां थोरो अञा पाणी बि ऐड थी कयां त जीअं डिप थी वञनि तमामु असांजा पकौड़ा। स्पेशली जेके हिते डिप नथा थियनि त उन्हनि खे जेको रिमेनिंग बेसण आहे इहो ऐड था करे वठूं त जीअं हाणे पकोड़नि जो असांजो कमु ख़तमु थी वञे ऐं धोरो ठाहींदासीं इन खां बाद में। ज़बरदस्त पकौड़ियूं तयारु थी थियनि। तव्हांखे लॻे ऑयल इलाही गरम थी वियो आहे त ऑयल जी जेका बाहि आहे उहा तव्हां स्लो कयो पंहिंजे हिसाब सां। त जीअं गोल्डन बि थींदा वञनि ऐं ज़ाहिर आहे जेको असांखे बेसण आहे उहो असांखे कुक बि करिणो आहे। हाणे बाहि हिनजी ॿीहर असां तेज़ था कयूं। खिचड़ीअ खे थोरो स्पून हलाईंदासीं। दाल खे चेक था कयूं। दाल सुठे नमूने सां ॻरी वई आहे त बसि चांवरनि खे थियण जो इंतज़ारु था कयूं। अच्छा जी, हिनखे रखूं था हिकु साइड में। अच्छा, बसर स्लाइस में बसर तव्हां धोरे में बि ऐड करे सघो था, उहे बि इलाही मज़ेदार लॻंदा आहिनि। तव्हांजी पसंदि आहे पंहिंजी। इन में थोरो खणंदासीं पुदीनो, धोरे में ऐड कंदासीं। पुदीने जी ख़ुशबू तमामु स्ट्रॉन्ग हूंदी आहे ऐं गर्मियुनि में स्पेशली जेकॾहिं तव्हां फ्रेश थियण था चाहियो त कहवे में पुदीने जूं कुझु पतियूं ऐड कयो ऐं थोरो लेमन ऐड कयो। हिकिड़ी तमामु ज़बरदस्त हिकिड़ो ख़ुशबूदार जेको कहवो आहे उहो तयारु थी वेंदो, जेको तव्हांखे फ्रेश करे थो सघे। तासीर इलाही थधी हूंदी आहे पुदीने जी, त पुदीने जो पाणी इस्तेमालु करण बि इलाही सुठो आहे स्पेशली गर्मियुनि में। ऐं पुदीने जे पाणी ठाहिण जे लाइ पुदीने खे पाणीअ में कुक करणु बिल्कुलु बि ज़रूरी न आहे। तव्हां छड़ो पाणीअ खे गरम कयो ऐं गरम करण खां बाद में जेको पुदीनो आहे उहो विझी करे ऐं बाहि खे बंदि करे छॾियो बसि। त पुदीने जो जेको अरोमा आहे, जेको फ्लेवर आहे, उहो तमामु सुठे तरीक़े सां पाणीअ में अची वेंदो ऐं उहो पाणी तव्हां इस्तेमालु करे सघो था। तव्हांजो फेस बि ग्लो कंदो ऐं तव्हांजे मैदे खे बि थधो कंदो। थोरो हुन में तव्हां तुख मलंगा ऐड करे सघो था, उहो बि सुठो लॻंदो आहे। अच्छा, इहो शामिलु कयोसीं। थोरी ऐड कंदासीं थूम, 2-3 जवा थूम जा ऐं थोरा सावा मिर्च। 3-4 सावा मिर्च हे अची विया। इन्हनि सभिनीनि मसाले खे असां उखरी मुहरीअ में सुठे तरीक़े सां पीसे करे ऐं ऐड कंदासीं असां धोरे में। हे अची विया। फ्रेश बॉटल वारी लहसुन जो हिते इस्तेमालु न थींदो। फ्रेश लहसुन जा जेके जवा आहिनि उहे इस्तेमालु थींदा ऐं थूम ख़राबु न थींदी आहे। तव्हां वठी करे रखो हुनखे छिले बग़ैर। जीअं तव्हां बसर रखंदा आहियो, पटाटा रखंदा आहियो, थूम तव्हां रखो, इलाही टाइम हलंदी आहे, मतिलबु बाक़ाइदा महीना हलंदी आहे। त
त कुझु जेके असांजा भगार आहिनि, कुझु अहिड़ियूं रेसिपीज़ आहिनि उन में जेका थूम आहे उहा फ्रेश सुठी लॻंदी आहे। उन में तव्हां फ्रेश जेके जवा आहिनि उन्हनि जा इस्तेमालु करे था सघो। त हे 2-3 थूम जा जवा ऐं थोरो ऐड कयोसीं साओ मिर्च ऐं पुदीने जा पत्ता। इन्हनि तमामु शयुनि खे पीसे करे ऐड कंदासीं असां पंहिंजे धोरे में। थोरो मां हुन में ऐड कंदमि चाट जो मसालो ऐं कुटियल धाणा, कुटियल ॻाढ़ा मिर्च, इन्हनि खे बि उन में ऐड कंदासीं। नंढड़ो असां वटि थी वियो आहे ब्रेक जो टाइम, त ब्रेक ते वेंदासीं। ब्रेक खां पोइ ते जॾहिं असां मोटी ईंदासीं भगार ठाहींदासीं ऐं फाइनली असां जूं जेके 2 रेसिपीज़ आहिनि इनखे सर्व कंदासीं। मिलूं था हिकिड़ी नंढड़ी साही खां पोइ। वेलकम बैक। वापस अची विया आहियूं हिकिड़ी नंढड़ी साही खां पोइ ऐं तव्हां ॾिसी रहिया आहियो आवाज़ किचन। अॼु आवाज़ किचन में ठहे थी जनाब खिचड़ी। दाग वारी खिचड़ी ठाहींदासीं ऐं दाग वारा ई ठहनि था दही बेड़ा। अच्छा, हाणे असां जेको दाग आहे उहो मां तयारु थी कयां असांजे हिन दही बेड़नि जे लाइ। इन में ऐड कंदासीं की खिचड़ी जे लाइ तयारु था कयूं छो त ऑयल थोरो सबील आहे। अच्छा, हिन में असां कुझु ॻाढ़ा मिर्च ऐड कयासीं। इन में ऐड कंदासीं कड़ी पत्ता। बाहि थोड़ी स्लो था कयूं। मूंखे त कड़ी पत्ता इलाही मज़ेदार लॻंदा आहिनि। दाल हुजे ऐं बिरयानी हुजे, खटाण हुजे, तमामु शयुनि में कड़ी पत्ते जो फ्लेवर तमामु ज़बरदस्त ईंदो आहे। चलो हिन में ऐड कयासीं खोड़ सारा कड़ी पत्ता। इन में शामिल कंदासीं सावा मिर्च ऐं हमेशह वांगुरु सावनि मिर्चनि खे थोरो ॾींदासीं कट। कट ॾियण सां छा थींदो आहे त सावा मिर्च फाटंदा न आहिनि, न त ऑयल में वञी करे सावा मिर्च फाटंदा आहिनि, तव्हांजे फेस ते अची सघनि था। त मेक श्योर कयो त हिनखे हिकिड़ो कट ज़रूरु ॾियो। अच्छा, हिकु त असांजे भगार में सुठो कलर ॾींदा ऐं इन सां गॾोगॾु जेको फ्लेवर आहे सावनि मिर्चनि जी हिकिड़ी पंहिंजी ख़ुशबू आहे। चलो हे अची विया सावा मिर्च। जेका खिचड़ी आहे उहा असांजी रेडी आहे। चांवर ज़बरदस्त ॻरी विया आहिनि, दाल ज़बरदस्त ॻरी वई आहे। अच्छा, इन में ऐड कंदासीं ज़ीरो। चलो जी, ज़ीरो अची वियो। सुका ॻाढ़ा मिर्च गोल ज़ीरो शामिल कयोसीं। इन में ऐड कयासीं कड़ी पत्ता। अच्छा, अगेन इन में शामिल था कयूं बसि हिकिड़ी जेका थूम आहे न, इनखे स्लाइस करे। ॾिसण में बि ख़ूबसूरत लॻंदी ऐं फ्राई जेका थूम हूंदी आहे न उनजो फ्लेवर बि तमामु सुठो ईंदो आहे। बसि हिकिड़ो जवो मां हिन में ऐड कयो। अच्छा, जेसीं ताईं असांजो इहो भगार तयारु थो थिए त जेके असांजा दही बेड़ा आहिनि उन्हनि जी मिक्सिंग कंदा था हलूं। त अवल हे जेका असांजा पकोड़ियूं आहिनि जेके असां पाणीअ में मिक्स करे रखियो, हुनखे थोरो स्क्वीज़ करे ऐं ऐड कंदासीं पंहिंजे हिन सर्विंग डिश में। मथियां मां हिन जे ऐड कंदमि धोरो। धोरे में कुछ स्पाइसेस हैं जेके असांखे शामिल करना है। जबरदस्त असांजो सॉफ्ट जेके पकोड़ियों हैं उहे तैयार थी वयूं। हिकिड़ी लेयर था ॾियूं, मथियां ऐड कंदासीं धोरो, पोइ तव्हां उनखे मिक्स करे भले सर्व कयो। ॾिसण में ख़ूबसूरत लॻंदो आहे।
जीअं इहो भगार असांजो रेडी थी वेंदो ऐड करे छॾींदासीं असां पंहिंजी खिचड़ीअ में। अच्छा, हाणे जेको हाफ असांजो धोरो आहे इहो मां हिते ऐड थी कयां। हाफ खां थोरो सबील यूज़ कंदासीं ऐं इन में वेंदो कुझु पिसियल असांजो मसालो जेको मां तव्हांखे ॿुधायो हुयो, पुदीनो ऐं सावा मिर्च, थूम, इहे असांखे हिन में ऐड करणा आहिनि। उखरी मोहरीअ में पीसे करे इनखे शामिल कयो। अच्छा, हस्बे ज़रूरत ऐड थींदो लूणु, थोड़ो पंहिंजे हिसाब सां लूणु, थोड़ा कारा मिर्च, थोड़ा कुटियल ॻाढ़ा मिर्च ऐं थोड़ो बस सुका धाणा, थोड़ो ज़ीरो हथनि में महटे करे इहो तव्हां हिन में शामिल कयो। थोड़ो दाग जी तरफ़ बि नज़र खणो। अच्छा, मां बाहि हिनजी स्लो कई त जीअं सड़े न। अच्छा, हे असांजो जेको धोरो आहे इहो रेडी थी वियो। इनखे मां ऐड थी कयां पंहिंजे हिन पकोड़े में। मथियां हिनजे पोर था कयूं। बस केतिरो थी ऐड कयां त जेतिरो ॾिसण में फ़िलहाल ख़ूबसूरत लॻे। बस जॾहिं तव्हां हिनखे सर्व कयो त पोइ सुठे तरीक़े सां हिनखे मिक्स कयो। अच्छा, हे असांजो भगार जेको आहे सो रेडी थी वियो आहे, त इनखे ऐड था कयूं पंहिंजी हिन खिचड़ी में। ऐं खिचड़ीअ खे अवल कंदासीं डिश आउट, या अवल तव्हां भगार ऐड कयो पोइ थोरो मिक्स करे ऐं हिनखे डिश आउट कयो। त मां हिते ऐड थी कयां। इन खां बाद में जेके असांजा दही बेड़ा आहिनि उन्हनि खे बि असांखे ॾियणो आहे ज़बरदस्त भगार। अच्छा, सर्विंग में कोशिशि कंदासीं त हे जेके असांजा मिर्च ऐं कढ़ी पत्ता आहिनि इहे अचनि सुठे तरीक़े सां। हे अची वियो असांजो हिकिड़ो वॾो प्लेटर। सॉफ्ट ज़बरदस्त असांजी जेका खिचड़ी आहे इहा तयार थी वई आहे। तव्हां हिनखे गर्मीअ में ठाहियो, ॾींहं जो स्पेशली तव्हांखे मज़ो अची वेंदो। ऐं उन सां गॾु हुजनि हे ज़बरदस्त थधा असांजा दाग वारा दही बेड़ा। चलो जी, मथां ऐड कंदासीं मिर्च। गार्निशिंग बि हिनजी इहा ई आहे। बस जेतिरी ख़ूबसूरत थी लॻे न खिचड़ी एतिरी मां हिन में ऐड कंदमि। बस साइड्स इन जो थोड़ियूं कंदासीं क्लीन। देखो मां जो चाट मसालो भी खणा। चलो हाणे असां भगार तैयार कंदासीं दही बेड़नि जे लाइ। हिन में 3 टेबल स्पून ऑयल, बस दैट्स इट। घणो शामिल न आहे करणो। ऐं इन में ऐड कंदासीं 1-2 ॻाढ़ो मिर्च, कुछ कढ़ी पत्ता, ये अची विया कढ़ी पत्ता। इन में ऐड कंदासीं 1-2 साओ मिर्च। ये अची वियो। थोड़ो ऐड कंदासीं ज़ीरो,
ऐं अगेन हिकिड़ी थूम उनखे स्लाइस करे बस। खिचड़ी असांजी बिल्कुलु तयारु आहे ऐं दाग वारा दही बेड़ा तयारु आहिनि। मां हिन ते दाग ऐड थी कयां। तव्हां रेसिपी ट्राई ज़रूरु कजो। मूंखे उमेद आहे तव्हांखे तमामु सुठी लॻंदी। अच्छा, आहे बि बिल्कुलु सिंपल ऐं शायदि ई कुझु अहिड़ो मसालो हुजे जेको तव्हांजे घर में मौजूदु न हुजे। तव्हां तमामु ईज़ीली इनखे ठाहे सघो था, त ज़रूरु तव्हां ट्राई कजो। बसि मां हिन में थूम ऐड थी कयां। भगार शामिल कंदासीं दही बेड़नि में ऐं इनखे सर्व कंदासीं। बसि हिकिड़ी थूम स्लाइस करे दही बेड़नि में जेको ऑयल आहे उहो घटि ऐड कजो ऐं खिचड़ीअ में पोइ बि थोरो सबील बि हूंदो त सुठो लॻंदो आहे। बसि 2-3 टेबल स्पून मां ऑयल खयो आहे ऐं 1-2 साओ मिर्च ऐं चिमचे जी मदद सां इहो जेको भगार आहे इहो असां ऐड कंदासीं दही बेड़नि जे मथां। गार्निशिंग जे लाइ इहे मिर्च ऐं ऐड था कयूं। जेसी ताईं थोरो थूम ते कलर अची वञे। तव्हांजे घर में बि ज़बरदस्त ख़ुशबू थी वेंदी। ज़रूरी न आहे त छड़ो बिरयानी जी ख़ुशबू हुजे, पर हे बि जेके असांजा खाधा आहिनि तमामु ज़बरदस्त आहिनि, तमामु लाइट हूंदा आहिनि। चलो हे अची वियो ऐं थोरो ऐड कंदासीं ऑयल। वक़्त बि थी वियो आहे त तव्हां खां इजाज़त वरिती वञे। पंहिंजो खोड़ सारो ख़्यालु रखंदा। बसि छड़ो गार्निशिंग जे लाइ मथियां ऐड कंदासीं थोरा ॻाढ़ा मिर्च। इंशाअल्लाह ताला ज़िंदगी ऐं सिहत साथ ॾिनो त तव्हांजे लाइ खणी ईंदासीं ज़बरदस्त क़िस्म जी रेसिपीज़ ऐं आवाज़ किचन जी फ्रेश न्यू एपिसोड सां गॾु, ज़बरदस्त रेसिपीज़ सां गॾु मूंखे ऐं मुंहिंजी पूरी टीम खे ॾींदा इजाज़त। पंहिंजो रखंदा खोड़ सारो ख़्यालु। टेक केयर। अल्लाह हाफ़िज़।